भरतपुर सोनहत विधायक गुलाब कमरो अपन 2 दिन के दौरा म भरतपुर क्षेत्र म पहुंचिस। ये बेरा म 16 करोड़ के जादा के विकास कार्य के सौगात देवत काम के शुरुआत करिस। भरतपुर विकासखंड म विधायक गुलाब कमरो लगातार जनता के मांग ऊपर ध्यान देवत सड़क, नहर अउ ग्राम पंचायत के विकास कार्य बर करोड़ ले जादा रुपया के सौगात दिहिस। दौरा म लोगन मन के समस्या ल सुनत मौका म ही निराकरण करे गइस। एकर साथ ग्रामीण मन ले भेंट कर हालचाल जानिस। नए वर्ष में बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। नए वर्ष में पहली बार आज भरतपुर मेरा आगमन हुआ है। आज विभिन्न डायवर्सनों का हमने भूमि पूजन किया है, चाहे वो चुटकी, बरेल और इसके अलावा आज बरौता में भी हम लोग पहुँचे हैं। किसानों के जिस तरह से हमारी सरकार की मंशा है कि किसानों को कैसे मजबूत करना है, आर्थिक रूप से कैसे मजबूत हों, इस दिशा में वर्तमान सरकार काम कर रही है। इसलिए हम लोगों ने ज़्यादा से ज़्यादा नहरों को ठीक करना, ज़्यादा से ज़्यादा डायवर्सनों को शुरू करना, काम लंबे समय से जो लंबित थे उनको शुरू करें, ताकि किसानों को खेती किसानी करेंगे तो आर्थिक रूप से जब मजबूत होंगे तो निश्चित रूप से उनके जीवन में बदलाव आएगा। रुकत हन छोटकन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।